सर्गी सो देव तूं आमकां मेळूंक रावलाय. देव पोंडी पोवन तुवें मुंड्याचेर घेतनाय. वाडतालें देव पोंडी पोवन तुवें मुंड्याचेर घेतनाय. मुंड्यार पार येवन तूं आमची संगी रावता. मुंड्यार पार येवन तूं आमची संगी रावता. आमच्या मोगान भरून तुका समर्पिता. आमच्या मोगान भरून तुका समर्पिता. नमो नमो जेजू क्रिस्ता. मुझ्या रूपाली पोनस्त्या. नमो नमो सोडबोंदारा. सक्रमेंतांत आमकां रक्षा. परत आम्ही सांगता गावया. नमो नमो जेजू क्रिस्ता. मुड्या रूपाली पोरस्त्या. नमो नमो सोडबोंदारा. सक्रमेंतांत आमकां रक्षा. नमो नमो जेजू ख्रिस्त. हालेलुया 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 हालेलुया. तुमचे हात उभारून हालेलुया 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 Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Argan tuka sumya Jesu. Hoglap tuka sumya Jesu. तुका सुम्या जेजू. Stuti tuka sumya Jesu. सुम्या जेजू. Mahima tuka sumya Jesu. महिमा तुका सुम्या जेजू. आराधन तुका सुम्या जेसु. आराधन तुका सुम्या जेजू. वंदन तुका सुम्या जेसु. वंदन तुका सुम्या जेजू. महिमा तुका सुम्या जेसु. महिमा तुका सुम्या स्तुति जेजू. तुका सुम्या जेसु. स्तुति तुका सुम्या जेजू. हालेलुया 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 हालेलुया. हालेलुया. जेसु या दोनपरांच्या वेळार या पूण तळार सुम्या तुझ्या हाजीरपणांत रावचे ते भाग तुवें आमकां फोव केलाय. अर्का जेसू. थँक्यू जीसस. सुम्या सबार वर्सां आदी या बोर गुड्यार या सुक्या गुड्यार कितें जायत म्हणून साहित्याने चिंतले आसतले. ताच्या मोतींत सभा लायले आसतली. आणि जेसू त्या पुणतळार तुझ्या बाळपणाक मान दिवन त्या मिशनरींनी बेल्जियमचे मिशनरी ते देवासांव आराम करतना एक कीट कशें आसलें. पूण जेसू तुजी खुशी जाली ह्या तळांत हांव तुझ्या बाळपणाक मान दिता आसतना हांगा तावन तुझे कुरपेची जर वाळजली आणि आम्ही सर्व आणि सुम्या तुझे तावन आशीर्वादां जोडीचे म्हणून तुझी खुशी जाली. आणि जेसू हांगासर आम्ही तुझे समकारासची तुझे आशीर्वादां जोडलेले तुझ्या कुरपे जरीसो अनभोग जोडलेले सोम्या
साक्ष कशी या दणपरांच्या वेळार जेजू तुझे मुखार आसा आणि सोम्या या उंड्या रुपार रावून तुझो सांगात तू आमकां दिवून आसाय जेजू या तुझ्या पवित्र हाजीरपणात हांव तुझो सांगात तुझो दैविक मोग तुझो दैविक अणभव तू आमकां हर एकल्याके दिवून आसाय जेजू थँक्यू जेसस अर्का जेजू आम्ही फावून येईन तरी सोम्या तुझ्या समकार रावून तुझो सांगात बघून तुझ्या आशीर्वादा जोडून तुवें आमकां तुझे लागीं ओडून घेतल्या जेजू अर्का जेजू थँक्यू जेसस सोम्या सर्गीचो देव तूं आमकां मेळोंक आयलाय सर्गीचो देव तूं सोम्या या साद्या उण्या रुपार आमकां मेळोंक आयलाय हर एकल्याके हांगासर आसच्या भाव भयणींक तूं मेळोंक आयलाय अर्गा जेजू थँक्यू जेसस म्हणूया सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिलातका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो सामेलांतलो जिवंत जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जिवीत आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येवं तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आनी आमी आमचे सुकलेल्या मोक्षितांव तशी आमची पातकां वगोस आनी आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार उतर प्रायचे आसा खंय भितर वसा उदक खंय पडना त्या स्वतर वसा या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव आंस्ताय फादर जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या उपया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव आंस्ताय फादर जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या उपया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव आंस्ताय फादर जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या उपया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन पानी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा आणि आमेन आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण जेजू हांगा आसता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्रेस कन्व्हेन्शन आज जाणे शांती समाधान बेसम आशीर्वाद
कष्टांनी सकाळ ते म्हजे बसून आसा ह्या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदारा पाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा काकूट पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कुडानी रगत आत्मानी देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणा मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां ते दैवी सक्तेन ब तुझ्या कृपेन ब दैवी सक्तेन ब अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुडानी रगत आत्मानी देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणा कितें की करचेंच नाका म्हणल्यार तसल्या निराशेन बांद पासंद आसली भुरगीं आसा जेजू तांकां ह्या घडयेतून बरवसो दी धैर्य दी जेजू धैर्य दी जेजू थोड्या भुरग्यांक दिश्टीचे समस्या आसात थोड्या भुरग्यांक पोटाचे समस्या जिरवण समस्या येना आनी थोड्यांक हातांची पांयांची दुखोट ल्हान भुरगीं कॅन्सराच्या पिडेंत आसात काळजाच्या पिडेन कश्टोंची भुरगीं आसात जेजू असल्या सकट भुरग्यांक तुका समर्पित आसतना तुजी सकत सुम्या ह्या घडये त्या भुरग्यांक थंय प्रवेश जावं दे ह्या भुरग्यांक वायट शक्तीच्या बांदपासतान सुटका दी जेजू तुज्या पवित्रात्म्याचे सकत विशेष रितीन तांचे थंय देवण येवं दे बळान भर सुम्या तुज्या सक्तेन भर गव्यांक समर्पितान जेजू समर्पितान तुका भुरगीं व्हडां सगळीं सांगत घेत म्हणया समर्पिता जेजू समर्पिता जेजू मुझे जीवी समर्पिता जेजू मुझे जीवी सांडून पत्की जिनी नितळ म्हाका तुका सांडून पत्की जिनी नितळ म्हाका तुका हे सोमिया हे तू म्हाका सोमिया भुरग्यांक म्हज्या समर्पिता तुका म्हाका काळीज म्हजे दिता तुका गे सोमिया गे तू म्हाका काळीज म्हजे दिता तुका जिवीत म्हजे गे सोमिया गे तू म्हाका गे सोमिया गे तू म्हाका जिवीत म्हजे दिता तुका गे सोमिया गे तू म्हाका जिवीत म्हजे भुरग्यानो शिकाप म्हजे दिता तुका गे सोमिया गे तू म्हाका शिकाप म्हजे शिकाप म्हजे परत. गे सोमिया गे
तू म्हाका शिकाप म्हजे सगळे भुरगे फुडार मोजो दिता तुका गे सोमिया गे तू म्हाका फुडार म्हजे दिता तुका वर्गा तुका सुम्या जेजू होगळाप तुका सुम्या जेजू होगळाप तुका सुम्या जेजू स्तुती तुका सुम्या जेजू स्तुती तुका सुम्या जेजू महिमा तुका सुम्या जेजू महिमा तुका सुम्या जेजू आराधन तुका सुम्या आराधन जेजू तुका सुम्या जेजू भावा बहिणी प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड सोम्यानं आशीर्वादित केला या आशीर्वादा तुमच्या जिवितांत तुमच्या भुरग्यांच्या जिवितांत सदांच आसतली प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड सक्रामेंतांतल्या जेजूची आशीर्वादां घेवन आयते रावया जेजू ह्या घडये तूं आमकां आशीर्वादीत करतना ह्या तुज्या पवित्र हाजीरपणांत हांव तूं ह्या आशीर्वाद ह्या भुरग्यांक लाभलेली सदांच उरों दी आनी ज्या भुरग्यां पासून आमी मागलें हांगासर आसात घरांनी आसात परगांवांत आसात सगळ्या भुरग्यांक जेजू तुज्या आशीर्वादां फोव जावं दी तुजें हाजीरपण तांचे थंय सदांच आसूं दी तुज्या बळवंत हातांनी तूं तांकां सांबाळ तुजे तावन तूं पयस सरो तूं तांकां केदींच सोडिनाका जेजू आमेन Lidia Voda Sakramenta Sastannaman Kuruya Porvilia Tiarupamoda Novioriti Adaria Salvon Vicha Askat Vishvya Mavatache Bol Divya जशे बापा तशेच पुता उल्हासानी स्तुती साव पदवी महिमा ससना ससना एका साड्यात हसयता तुका दोगांच्या स्पिरितान समासमीन आवडता आमेन प्रार्थुया ये देवा विचित्र सक्रामेंता काल तुज्या कश्टाचो उगडास तुवें आमकां सोडलाय तुजे सोडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बोगी सारको तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फोव कर सो जियेताय आनी रास करताय ससनाच्या ससनाक आमेन Mocha sumia mocha deva tuzo mokas clozaun asa Vornu mochan zaunchina Vornu mochan zaunchina Tu asnyar maka bebi ratna Tu asnyar maka kai sunina